चारों नगरिया में शिव गुरु के नाम गूंजेले। चारों नगरिया में शिव गुरु के नाम गूंजेले। माहिरे देखे के मनमा करत बा शिव के धाम चाली के। माहिरे देखे के मनवा करत बा शिव के धाम चाली के। हमरा हरेंद्र भैया तीन सूत्र दिहलन। संगवा में नीलम दीदी विधिया बताइलम। तीन सूत्र के पालन दिन रात करीले। माहिरे देखे के मनवा करत बा शिव के धाम चाली के। माहिरे देखे के मनवा करत बा शिव के धाम चाली के। पहिला में दाया मांगा दूसरा में चर्चा। चर्चा करे में कोनो लागे नहीं खर्चा। तीसरा में नामन जापे 108 करी के। माहिरे देखे के मनवा करत बा शिव के धाम चाली के। माहिरे देखे के मनवा करत बा शिव के धाम चाली के।